गजब के रोगवा आइल बा भैया ई मोबाइल के भारी हो। कि अरे गजब के रोगवा आइल बा भैया ई मोबाइल के भारी हो। लइका जवान का ये भैया अब तो बूढ़ियो चलावत बाड़ी हो। हाँ तो भैया लोग कोरोना से भी भयंकर ई मोबाइल के बीमारी आइल बा। ई बीमारी सब केहू के लागल बा, केहू बाचले नइखे एकरा से। ई मोबाइल के बीमारी केहू के ना छोड़ी, सब केहू के लासारी। आगे सुनी बड़का समस्या सबके ई रोगवा लागल बाटे ई नौका जमाना में। कि यारे सबके ई रोगवा लागल बाटे ई नौका जमाना में। बिना मोबाइल के ये भैया मन लागत नइखे पैखाना में। ए भाई लोग पहिले तो लोग पेपर पढ़ पढ़ के पेट साफ करत रहल ह, बाकी अब जले मोबाइल लेके नइखल जात पैखाना साफ होते नइखे। जितने मोबाइल सरकावत रहलू उतने साफ पैखाना आवतावे। आगे अब लइकन के बीमारी सुनी। लइका लइकी पागल बाणे और रतिया भर जागल बाणे। कि यारे लइका लइकी पागल बाणे और रतिया भर जागल बाणे। केहू कोचिंग वाली से तो केहू स्कूल वाली से लागल बाणे। ई मोबाइल के चक्कर में ये भाई लोग लइका लइकी एकदम जियान बाणे। रात भर जागला से सुबेरे आँख लाले रहता। एकदम ओवर टाइम ले ड्यूटी करता रहलू। आ का गजब के केमिस्ट्री के तैयारी करता रहलू। हाथ फेरला से टाइम मिली तब नु ई पढ़ला पर ध्यान दिलो। आगे भौजी लोग के समस्या सुनी। पतोहिया दिन भर वीडियो कॉल पर अपना जानू से बतियावे ले। कि अरे पतोहिया दिन भर वीडियो कॉल पर अपना जानू से बतियावे ले। इहे मोबाइलवा के चक्कर में ये भैया सब्जी भात रोज जरावे ले। अब देखी ये भैया मेहरारू के मेकअप के सामान ना चाही, बाकी स्किन टच मोबाइल जरूर चाही। तबे नु अपना मर्द मुहदे से बात करी है वीडियो कॉल पर आ चुमा ली है गाल पर। बतियावला के नाशा में ये भाई लोग भात लपसी नियर बनावतारी लोग। आ दाल तो जर के करिया हो जाता रहे। गजब के ई मोबाइल के बीमारी धइले बा ये भाई। आगे सुनिए भाई लोग। रात भर चैटिंग होत बाटे साचे बतिया कहतानी हो। कि अरे रात भर चैटिंग होत बाटे साचे बतिया कहतानी हो। आ बाबू माई जे पूछे ले तो कहे ले कि पढ़तानी हो। हाँ तो भाई लोग का गजब के लइका लइकी पढ़ता रहनु। रात में अपना सेटिंग से चैटिंग होता आ मिले खातिर डेटिंग होता। इहे फेसबुक और व्हाट्सएप वाली के चक्कर में
कितना लोग के करास लाग जाता। एकदम फर्स्ट डिवीजन से फेल होता रहलू। तब याद आवता कि जान तब बेजान कर देहली, हमनी के जियान कर देहली। यही से कहतनी ये भैया कि पढ़ लिख लो जीवन के उद्धार हो जाई, कि पढ़ लिख लो जीवन के उद्धार हो जाई। जवना के चक्कर में पड़ल बाड़लू उ एक दिन छोड़ के फरार हो जाई।